अस्सलाम वालेकुम दोस्तों, छा हाल आहे? ख़ुशि आहे? बिल्कुलु ठीक ठाक। उम्मीद है तव्हां ठीक ठाक हूंदा। मां आहियां तव्हांजो प्यारो दोस्त अख्तर अली ऐं तव्हां ॾिसी रहिया आहियो यूट्यूब चैनल सिंधी व्लॉग। अगर तव्हां असांजे यूट्यूब चैनल ते नया हो तो लाइक कयो, सब्सक्राइब कयो, बेल आइकन खे दबाइण न विसारींदा। अॼु सऊदी अरब में बारिश जो मौसम आहे, थोड़ी घणी बारिश थी भी आहे ऐं असां कमु करे रहिया आहियूं। सो मथों ॾिसो बिल्कुलु, ऐं मौसम भी माशाअल्लाह VIP आहे ऐं इन्ही मौसम में असां कमु करे रहिया आहियूं। हे ॾिसो ऐं किसा खणी करे अंदरि रखूं था पिया, छो जो बारिश जे करे किसा भिजी वञूं। ऐं बिल्कुलु इहा ॾिसो जिगर आहे परदेसनि जो, बारिश जो मौसम आहे, बारिश में कमु कयो था। मां पंहिंजी ॻाल्हि कोन थो कयां, जेके भी परदेसी नी उन्हनि खे सलाम आहे। सो दोस्तों, बारिश अंदाज़ो वरी भी ईंदी। सो माशाअल्लाह मौसम ॾिसो यार केॾो प्यारो आहे, बिल्कुलु ऐं बहितरीनु मौसम आहे। हे ॾिसो दोस्तों, ऐं ही अचे तो ॿारड़ो नंढड़ो मंठार अली लुकी वियो शायदि। हे नी किसां हे गेनू ते चाढ़ींदासीं, लेकिन हाल फ़िलहाल थोड़ी लेट आ। सो गाइज़ मौसम ॾिसो गाइस, बिल्कुलु मौसम प्यारो आहे। ॾिसो बादल नी चारों तरफ बादल नी, हे ॾिसो मौसम तमामु प्यारो आहे। सो ऐं असां कमु करे रहिया आहियूं यार। यकीन कयो परदेसनि जी दिलि न दुखाईंदा कयो। परदेसी जेके नी न बिल्कुलु नाज़ुक दिलि जा नी, जेकी भी परदेसी नी। सो ऐं ॾिसो इन मौसम में अगरि तव्हां पंहिंजे देश में हुजो आहे, तव्हां वेठा हुजो आहे ऐं असां कमु करे रहिया आहियूं, बारिश थी आहे, बिल्कुलु तमामु घणी बारिश थी आहे, असां पोइ बि कमु करे रहिया आहियूं। ऐं जेकी भी परदेसी नी इन महिल उहे कमु करे रहिया हूंदा, छो जो बारिश आहे, झुड़ आहे, मींहुं आहे, जेकी आहे उन्हनि खे सिर्फ़ु हिकु ई परवाह आहे, असांखे यानी कि कमाइणो आहे। उहो डायलॉग न आहे जीअं हाणे मूंखे कमाइणो आहे। सो उन डायलॉग जीअं हाणे मूंखे कमाइणो आहे। हे ॾिसो ॿार नंढो, हे ॿ किसा खयूं अथसि। हे ॾिसो बिल्कुलु ॿार मासूम आहे हाणे।